नमस्कार आपण लाल खुशी तो রবির কহা পান্ডু কুয়াড়ে গলা এপরে পাড়িলা কুয়া পাথার पाडू गांडी चिनी चातार चला पांडू मते फसाई दई कुआरे लुची जाए मु पांडू को फोन कराउची हेलो पांडू बाबू হ্যালো স্যার লক্ষ্মী বসরে নুচিকিনা পলাই আইছি ଆଉ ତାହେଲେ ପାରୁଛନ୍ ତାମିଲନାଡୁ ପଳେଇ ଆସ तमे पता कही थिले तमे सन्यासी हवा ଆଉ ମୋର କା ସନ୍ୟାସ ହେବେ ଆପା ପାଚେ ବାପା ନା ତମ କିଏ କି फसाई दई कराउला